जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह के विदाई गीत जो उनकी एक साल के 2021 के विदाई गीत के बारे में कुछ खास आप सबसे बात कर रहा हूँ, तो वीडियो के लास्ट तक आप सब बना रहे। जी हाँ भैया, आप सबके भी पता बा पवन सिंह के देवी गीत के रिकॉर्डिंग कंप्लीट हो गई बाटे और फाइनली अब आप सबके बीच आवे वाला भी बाटे। काहे कि भैया शूटिंग भी अब चालू होखे वाला बाटे आज ही से। शायद अभी तक शूटिंग स्टार्ट भी हो गई लोग, चाहे रात तक शूटिंग स्टार्ट हो जाए, लेकिन शूटिंग स्टार्ट होखे वाला बाटे। आप सबके पता बाटे। जी हाँ भैया, आप सबके बीच बारी बारी से बहुत सारा पवन सिंह के देवी गीत आवे लगी, आप सबके पता। लेकिन एमे फैंस लोग के काफी ज्यादा डिमांड हमेशा से रहल बा और आज भी बाटे। कई भी आप सबको बता दी, पवन सिंह के जितना भी गाना होला उनमें सबसे ज्यादा मतलब प्यारा गाना माना जाला पवन सिंह के वॉइस खातिर, पवन सिंह के आवाज खतरा देवी गीत। जी हाँ भैया, देवी गीत के एक अलग ही पवन सिंह के आपन छवि बाटे देवी गीत के लेके, जो उनकी फैंस या श्रोता हमेशा इंतजार कर लो पवन सिंह के देवी गीत के। और उनमें सबसे ज्यादा डिमांड पब्लिक के रहेला, फैंस के रहेला विदाई गीत के। जी हाँ भैया, विदाई गीत का। और ऐसे भी आप सब देखे नहीं, पावर स्टार पवन सिंह लगभग हर साल कोशिश करने की कम से कम एक विदाई गीत अपना फैंस अपना श्रोता के बीच में दी। और शायद विश्वास भी बा कि इस साल भी पवन सिंह विदाई गीत जरूर लेके आई है। लेकिन आप सबके हम कंफर्म अपडेट बहुत जल्द पता करके देवल बनी कि ये साल विदाई गाना आ रहल बा कि ना। अभी हम कंफर्म नहीं बताओ कि आई, लेकिन 99% लगभग चांस बा कि पवन सिंह हर साल के बाद ही ये साल भी विदाई गीत लेके आई है। लेकिन रहल बात फैंस के। जी अब ये फैंस के सबसे ज्यादा डिमांड बा विदाई गीत के लेके, और पिछला साल भी रहे और ओकरा पिछला साल भी रहे। जब से हम यूट्यूब चला रहल बनी तब से देख रहल बनी विदाई गाना के डिमांड काफी ज्यादा रहेला पवन सिंह के आवाज में, यानी पवन सिंह के। तो साफ तौर पे बता दी कि विदाई गाना आवे की चाहिए। पवन सिंह के फैंस और श्रोता के पूरा मांग बाटे, डिमांड बाटे ई कि विदाई गाना पवन सिंह ये साल भी लेके आवे। ऐसा पूरा फैंस लोग के डिमांड बाटे और हमार भी डिमांड बा कि पवन सिंह के विदाई गाना आवे की चाहिए। ए पर आप सब भैया कमेंट बॉक्स में अपन राय दी कि आप सब कितना मतलब चाहते हैं कि विदाई गाना आ जाए, मतलब आप सबके कितना मन बा कि विदाई गाना आवे। जरूर कमेंट सेक्शन में बताएं कि विदाई गाना आवे की चाहिए कि ना, और आप सबके डिमांड बा कि ना। जरूर कमेंट सेक्शन में बताएं विदाई गाना के पवन सिंह के, जरूर बताएं। और इतना काम कि चलते चलते वीडियो के लाइक करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें। आगे हम बहुत जल्द अपडेट विदाई गाना के लेके आए कि आ रहल बा कि ना। लेकिन आप सब अपन कमेंट सेक्शन में बतावल मत भूलें कि विदाई गाना आप सबके कितना ज्यादा सुने के इच्छा बाटे। कमेंट सेक्शन में जरूर बताएं। वीडियो के लाइक करी, शेयर करी।